हिन वीडियो जे अंदरि पाण 60, 120 ऐं 90 डिग्री खे ठाहिण सिखंदासीं। सो जॾहिं बि 60 डिग्री जे बारे में आउं सोचींदो आहियां त मुंहिंजे ज़हन में इक्विलेटरल ट्रायंगल अची वेंदी आहे। इक्विलेटरल ट्रायंगल उहा ट्रायंगल हूंदी आहे जंहिंजा टई पासा बराबरि हूंदा आहिनि ऐं टई कुंडूं 60 डिग्री जे बराबरि हूंदियूं आहिनि। पर सवाल इहो आहे त इहा 60 डिग्री इक्विलेटरल ट्रायंगल में बि कीअं ठहंदी आहे। सो अचो त पाण इन खे ठाहिण जी कोशिशि था कयूं। अचो त इन लाइ पाण हिकिड़ो सर्किल था वठूं। सर्किल या गोल जे अंदरि ही असां वटि डायमीटर आहे ऐं विच में हिते सेंटर आहे। सेंटर खां सरकमफेरेंस ताईं जेको डिस्टेंस आहे इन खे असां रेडियस चवंदा आहियूं। सो इहो रेडियस असां जिथे बि इन सेंटर खां सरकमफेरेंस ते लाइन खणी वेंदासीं बराबरि हूंदो आहे। सो रेडियस सर्किल जे अंदरि कांस्टेंट हूंदो आहे, इहा ॻाल्हि यादि करे छॾियो। जिथे रेडियस या नीम कतर सरकमफेरेंस खे टच थो करे, अगरि हितां खां असां हिकिड़ी लाइन ड्रा कयूं जेका असांजे कंहिं ॿी जॻह ते सरकमफेरेंस खे टच करे पर उहा बराबरि रेडियस जी हुजे, ऐं उतां खां ॿीहर असां हिकिड़ी लाइन ड्रा कयूं जेके असांजे सेंटर सां या मर्कज़ सां अची करे मिले सर्किल सां, त असांखे जेका ट्रायंगल या त्रिकुंडो मिलंदो उहो मिलंदो इक्विलेटरल ट्रायंगल। ऐं जॾहिं बि अहिड़ो त्रिकुंडो मिले जंहिंजा टई पासा बराबरि हुजनि त हुनजी हर कुंड 60 डिग्री जे बराबरि हूंदी आहे। पर इहो त्रिकुंडो ठहंदो कीअं? अचो त इन खे ठाहिण जी कोशिशि था कयूं। इन जे लाइ पाण खे हिकिड़ो कंपास जी ज़रूरत पवंदी जेको कंपास पंहिंजे हाफ सर्किल खे ठाहे सघे। सो हीअ आहे कंपास ऐं हिन कंपास जे ज़रिए पाण हाफ सर्किल था ठाहियूं। गोल जो मथियों अधु हिसो ठाहिण खां पोइ पाण खे हिकिड़ी ॻाल्हि यादि रखणी आहे त जेको असांजो कंपास आहे उनजी लेंथ आहे जेकी उहा नीम कतर या रेडियस जे बराबरि हुजणु घुरिजे। सो जेका इहा लाज़िम आहे। हिन खां बाद में पाण खे छा करिणो आहे त पंहिंजे सरकमफेरेंस ते हिकु ॿी लाइन ड्रा करणी आहे ओतिरी लेंथ सां जेतिरी जो नीम कतर आहे। सो इन सां छा थींदो त इहे ॿई साइड्स पाण में बराबरि थी वेंदियूं। हीअं त पाण अॻ में सिर्फ़ु सम्झूं पिया न, हींअर असां खणंदासीं कंपास ऐं पोइ हिकु लाइन ड्रा कंदासीं जंहिं जॻह ते उहा कट करे थो ओसि ताईं असां हिकिड़ी सिधी लाइन ड्रा कंदासीं, स्ट्रेट लाइन ड्रा कंदासीं, ऐं उन खां बाद में असां हिकिड़ी सिंपल लाइन ड्रा कंदासीं जेका सर्किल जे मर्कज़ जी तरफ़ ईंदी। सो इन तरीक़े सां पाण खे हिकिड़ी इक्विलेटरल ट्रायंगल मिली वेंदी ऐं इक्विलेटरल ट्रायंगल जेका मिलंदी उहा 60 डिग्री ठाहींदी सर्किल जे सरकमफेरेंस सां। सो इन तरीक़े सां असांखे 60 डिग्री मिली वेंदी। सो 60 डिग्री जे लाइ जेके स्क्रीन ते ॾिनल 3 पॉइंट्स इन्हनि खे यादि करे छॾियो। इन्हनि पॉइंट्स खे असां यादि करण सां 60 डिग्री ठाहे वठंदासीं। 60 डिग्री ठाहिण खां पोइ पाण हलूं था 120 डिग्री जी तरफ़। 120 डिग्री जी कुंड ठाहिण जे लाइ बि पाण खे सर्किल जी ज़रूरत पवंदी। सो सर्किल जे अंदरि पाण ॾिसी सघूं था त हिकिड़ी इक्विलेटरल ट्रायंगल मौजूदु आहे जंहिंमें पाण 60 डिग्री ठाहे चुका आहियूं। हाणे इन 60 डिग्री जे अंदरि अगरि असां ॿी 60 डिग्री जोड़ कयूं त असां वटि कुंड जेकी जुड़ी वेंदी उहा जुड़ंदी 120 डिग्री जी। पर इहो थींदो कीअं? इन खे करण जे लाइ पाण खे हिकिड़ी ॿी इक्विलेटरल ट्रायंगल जी ज़रूरत पवंदी जंहिंसां पाण खे 60 डिग्री ॿी मिली वेंदी ऐं पोइ पाण हिन में जोड़ करे सघंदासीं। सो इन जे लाइ बि ज़रूरी आहे त पाण हिकु सरकमफेरेंस खां ॿी लाइन ड्रा कयूं जेका रेडियस जे बराबरि हुजणु घुरिजे ऐं उहा सरकमफेरेंस खे कंहिं ॿी जॻह ते टच करे। सो ही असांजा थी विया ॿ पासा ऐं ही पासो जेको आहे रेडियस जे बराबरि हुजणु घुरिजे। इहो पाण पोइ हिते पढ़ी आया आहियूं। इन खां बाद में पाण जेकॾहिं हिकिड़ी लाइन ड्रा कयूं मर्कज़ जी तरफ़ त असां वटि इक्विलेटरल ट्रायंगल मिली वेंदी। हिन जो मतिलबु इहो थियो त 60 डिग्री अगरि असां पोइ काउंट कयूं ऐं 60 डिग्री ही जेका असांखे नई मिली त असांजी जेकी टोटल डिग्री थींदी उहा थी वेंदी 120 डिग्री। यानी कंहिं बि सर्किल जे अंदरि ॿ इक्विलेटरल ट्रायंगल खे गॾाइण सां असांखे 120 डिग्री मिली सघे थी। पर पाण इहा कुंड पंहिंजे पेज ते पंहिंजे कंपास सां कीअं ठाहींदासीं, सो उन खे सिखण जे लाइ कुझु स्टेप्स लाज़िम आहिनि या कुझु क़दम लाज़िम आहिनि जेके सम्झणु घुरिजनि। सभ खां पहिरियां पाण खे 60 डिग्री ठाहिणी आहे। इन जे लाइ सभ खां पहिरियां ज़रूरी आहे त पाण पंहिंजे कंपास जी लेंथ जेकी आहे उहा रेडियस जे बराबरि वठूं ऐं पोइ पंहिंजे सरकमफेरेंस खे कट कयूं। इन करण सां पाण खे 60 डिग्री जी कुंड मिली वेंदी। ॿिए स्टेप में बि पाण खे कंपास जी लेंथ पंहिंजे रेडियस जे बराबरि रखणी आहे। सो जॾहिं असांजी कंपास जी लेंथ रेडियस जे बराबरि हूंदी त पाण ॿीहर सरकमफेरेंस जो पार्ट ॾींदासीं ऐं हिकिड़ो ॿियो आर्क जोड़ींदासीं या ॿी जॻह ते सरकमफेरेंस खे कट कंदासीं जीअं ही मां कट कयां थो। हाणे इन सां थींदो इहो त हिकिड़ी ॿी लाइन असांजी ड्रा थी वेंदी यानी हिकिड़ी ॿी इक्विलेटरल ट्रायंगल बि असांखे मिली वेंदी। सरकमफेरेंस या सर्किल जी बाउंड्री ते ॿियो आर्क ठाहिण खां पोइ उनखे कनेक्ट करिणो आहे सर्किल जे मर्कज़ सां। सो जॾहिं पाण सर्किल जे मर्कज़ सां ॿिए आर्क खे कट कंदासीं त पाण खे 120 डिग्री जी कुंड मिली वेंदी। 60 ऐं 120 डिग्री जी कुंड माप करण खां बाद में पाण हाणे सिखंदासीं त 90 डिग्री जी कुंड कीअं ठाहिणी आहे।
जेकॾहिं 60 डिग्री ऐं 120 डिग्री जी एवरेज कटिजे त उहा बराबरि थी वेंदी 90 डिग्री जी। सो पाण चई सघूं था 90 डिग्री बराबरि 120 डिग्री प्लस 60 डिग्री वंडिया 2। हिन एवरेज मां पाण खे इहा ख़बर पए थी त जेका 90 डिग्री हूंदी उहा 60 ऐं 120 डिग्री जे विच में हूंदी। यानी इन जो मतिलबु इहो थी वियो त इहा कुंड कंहिं हिन जॻह ते हूंदी। छाकाणि त इहा ई जॻह 120 ऐं 60 डिग्री जो विच आहे, सो पाण चई सघूं था त 90 डिग्री हिते ठहंदी। अचो त हाणे ॾिसूं था त पंहिंजे कंपास जे ज़रिए पंहिंजे पेज ते 90 डिग्री जी कुंड कीअं ठाहिबी आहे। सो 90 डिग्री जी कुंड ठाहिण जे लाइ सभ खां पहिरियां पाण खे 60 ऐं 120 डिग्री जी कुंड ठाहिणी पवंदी, जेका पाण सिखी चुका आहियूं। सो हीअ आहे असांजो सेमी सर्कल। सभ खां पहिरियां पाण पंहिंजे कंपास खे नीम कतर या रेडियस जे बराबरि रखंदासीं ऐं हुन खां पोइ हिकिड़ो आर्क ठाहींदासीं। ऐं जेको आर्क ठहियो हुन सां पाण खे 60 डिग्री मिलंदी ऐं 60 डिग्री वारी जॻह तां पाण ॿीहर हिकिड़ो आर्क ॿियो ठाहींदासीं ऐं इन तरीक़े सां पाण खे 120 डिग्री मिली वेंदी। सो 60 ऐं 120 डिग्री मिलण खां बाद में पाण खे करिणो इहो आहे त जेको पाण पहिरीं जॻह ते जेको आर्क कटियो हुयोसीं उन जॻह तां हिकिड़ो ॿियो आर्क मथे जी जॻह ते ठाहींदासीं। यानी उहो सर्किल खां ॿाहिरि हूंदो पर हूंदो मथे। अहिड़े तरीक़े सां पाण हिकिड़ो ॿियो जेको आर्क ठाहियोसीं सर्कमफेरेंस जीअं मां ठाहियां थो, इन खे कट कंदासीं। ही पॉइंट जिन जॻह ते हिक ॿिए खे कट कनि था उतां खां हिकिड़ी लाइन ड्रा कंदासीं सर्किल जे मर्कज़ जी तरफ़। इहा जेका लाइन सर्किल जे मर्कज़ जी तरफ़ ईंदी इहा 90 डिग्री जी कुंड ठाहींदी। सो इन तरीक़े सां पाण 90 डिग्री जी कुंड ठाहींदा आहियूं। हिन सॼे वीडियो खे ॾिसण खां पोइ तव्हां पंहिंजे हथ में कंपास खणो ऐं हिकिड़ो पेज खणो, 60 डिग्री 120 डिग्री ऐं 90 डिग्री जी कुंड ठाहिण जी कोशिशि कयो। उमेद त तव्हां ठाहे वेंदव।